ನಮ್ಮ ಹೆಸರು ಅಶ್ವಿನಿ ಅವ್ರ ಹೆಸರು ಪದ್ಮರಾಜ್ ಅಂತ ನಾವು ನೋಡಿದ್ವಿ ಇನ್ಸ್ಟಾಗ್ರಾಮಲ್ಲೇ ಫೇಸ್ಬುಕ್ ಇನ್ಸ್ಟಾಗ್ರಾಮಲ್ಲಿ ನೋಡಿ ಬಂದಿದ್ದು ನಮಗೆ ಐನೂರು ನಮ್ಮ ಈ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ಸ್ ಕೇಳಿ ನಮ್ಗೆ ಹದಿನೆಂಟು ದಿನ ಅವ್ರಿಗೆ ಇಪ್ಪತ್ತೊಂದು ವಾರ ಹೇಳಿದರು ಅದಾದಮೇಲೆ ಹೋಮ ಇದೆ ಅಂತ ಹೇಳಿದರು ಹದಿನೆಂಟು ಇಪ್ಪತ್ತೊಂದು ಕಂಪ್ಲೀಟ್ ಆದಮೇಲೆ ಹೋಮ ಹೇಳಿದರು ಸೊ ಇವತ್ತು ಹೋಮ ಇತ್ತು ಶ್ರೀ श्रीपदाम्भोज भजे नमस्ते गुरो श्रीराघवेन्द्राय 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 पाहि प्रभो इष्टप्रदानेन कष्टप्रहाणेन शिष्टस्तुतश्रीपदाम्भोज भो श्रीराघवेन्द्राय श्रीराघवेन्द्राय श्रीराघवेन्द्र पादाथोज्या भूयो भयात् भो श्री राघवेन्द्राय श्री राघवेन्द्राय श्री पाहि प्रभो पिशाचादिकं द्रवय्वा शु सौख्यं जरोशी श्री श्रीराघवेन्द्राय श्रीराघवेन्द्राय श्रीरा ಹೋಮ ಎಲ್ಲ ಮುಗಿಸಿದ್ವಿ ಏನು ಅಂದ್ರೆ ಪೂಜಾ ಮುಂಚೆ ಹಿಂದೆ ಏನ್ ಡಿಫ್ರೆನ್ಸ್ ಅಂದ್ರೆ ನೆಮ್ಮದಿ ಒಂದ್ ಪೀಸ್ಫುಲ್ ಸಿಗುತ್ತೆ ಅಂತ ದೇವ್ರ ಮೇಲೆ ನಂಬಿಕೆ ಅದೇ ಅಲ್ವಾ ನೆಮ್ಮದಿ ಶಾಂತಿ ನಮ್ಮ ಏನಿದ್ರು ಹೇಳ್ಕೊಂಡು ಅದಕ್ಕೆ ಸರಿಯಾದ ಪರಿಹಾರ ಕೊಡ್ತಾರೆ ಗುರುಗಳು ಕೇಳಿದ್ರೆ ಅಷ್ಟೇ ಅದ ಕೊನೇದಾಗಿ ಹೋಮ ಕೇಳ್ತಾರೆ ಹೋಮಕ್ಕೆ ಏನೇನು ಬೇಕೋ ತಗೋಬರ ಕೇಳ್ತಾರೆ ಅದು ತಗೊಬಂದು ಹೋಮ ಮಾಡಿಸೋದು स्वभावाप्तभक्तेष्टकल्पद्रुरूपेश भूपादि वन्द्य प्रभो श्रीराघवेन्द्राय श्रीराघवेन्द्राय श्रीराघवेन्द्रार्य श्रीरा पाहि प्रभो रुद्धम् यशस्ते विभाति प्रकृष्टम् प्रपन्नार्तिहन्तर्महोदारभो श्रीराघवेन्द्राय श्रीराघ तौघकाम्यार्थदातर्भवाम्भोधिपारङ्गत प्राज्ञ भो श्रीराघवेन्द्रार्य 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 श्री पाहि प्रभो एकान्तभक्ताय ऐश्वर्य भूमग्ययीं नाशिन प्रभो श्रीराघवेन्द्राय ना ना श्री राघवेन्द्रा श्री राघवेन्द्रा पाहि प्रभो भावेन भावेन लब्धोदय श्रेक योगीशो श्री श्रीराघवेन्द्र न्द्रार्य श्रीराघवेन्द्रार्य पाहि प्रभो पूर्वानलप्रख्य दुर्वादिदावानलैः सर्वतन्त्रस्वतन्त्रे श भो श्रीराघवेन्द्रार्य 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 पाहि प्रभो अम्भोजसम्भूतमुख्यामराराध्यभूनाथ भक्तेश भाव भो श्रीराघवेन्द्रार्य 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 पाहि प्रभो अस्त गतानेकमायादिवादेश विद्योतिता शेष वेदान्त भो श्रीराघवेन्द्रार्य श्रीराघ ಮನಸ್ಸಿಗೆ ನೆಮ್ಮದಿ ಪೂಜೆ ಅನ್ನೋದೇ ಒಂದು ನೆಮ್ಮದಿ ಅಲ್ವಾ ಮಾಡಿಸ್ರೆ ಏನೋ ಒಂದು ಪಾಸಿಟಿವ್ ಎನರ್ಜಿ ಹಾಗೆ ಅನ್ಸುತ್ತೆ ಸೊ ನಾವು ಬೇರೆಯವ್ರಿಗೆ ಹೇಳೋದಕ್ಕೂ ಒಂಥರ ಖುಷಿ ಈ ಎಲ್ಲ ಆಯ್ತು ಅಂತ ಐನೋರು ತುಂಬಾ ಚೆನ್ನಾಗಿ ಮಾಡಿದ್ರು ಮನಸ್ಸಿಗೆ ಶಾಂತಿ ಸಿಕ್ತು ಅಂತ ಹೇಳ್ಬೋದು श्रीराघवेन्द्राय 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 पाहि प्रभो गर्वेष्ठ गर्वाम्बुशोषार्यमात्युग्रणम् राम्बुधैर्यामिनीनाथ भो श्रीराघवेन्द्राय श्रीराघवेन्द्राय श्रीराय स नोद्दामदे दीप्यमानार्कबिम्ब